जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हों। तो संगवारी हो, अभी दोपहर के 12:30 बज गे हेबे, अउ आज ओकर छुट्टी हे संगवारी हो। आज गुरुवार हे ना, तो गुरुवार के छुट्टी रहिथे ओकर। तो आज हमन ह जात हन खेत देखे बर। माँ पापा ह गे हे संगवारी हो सुबह से, तो हमन ह जात हन। बहुत दिन हो गे खेत ला देखे नइ हन करके, खेत जात हन संगवारी हो। अउ ये दे गाड़ी ल निकाल डरे हे हा, लगा दे ना ताला। अउ वही तरफ से थोड़ा बैंक में काम हे ना, तो बैंक भी जाबो। अउ ये संगवारी हो, फूल मन ह फूले हे, कितना मस्त दिखत हे, देखो, है ना। अउ गमला लेके लाबो करके बोलत रहिस हे, दुर्ग जाबो ना एक आध दिन, तो गमला लेके लाबो। अउ माँ यहाँ से नहीं लाना है, ये वाला लाना है बस, सीमेंट के। हाँ। इहाँ लहूँ गोड़ेला, गोड़ेला में बनथे। हाँ, तो माँ यहाँ से ला हे संगवारी हो फूल के, ये फूल वाला के बीजा, ये वाला फूल के ना बीजा ला हेबे, तो लगाबो बड़े वाला गमला लाही तो। तो चलो ब्लॉग में कंटिन्यू बने रहू संगवारी हो, अउ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो। जात हन अभी हमन हा, ये चप्पल कहाँ से उड़िस? देखो संगवारी हो, आ गेन खेत हमन हा, एकदम मस्त दिखत हे खेत हा, हरा भरा। सड़क के जस्ट किनारेच में हे खेत हा। अउ संगवारी हो, मेहा जब मोर फर्स्ट ब्लॉग ले ना, मेहा यही खेत से शुरुआत करे रहे हों, वहाँ पास से। हाँ, धान लुए एक दिन रहिस संगवारी हो। अउ वो जो पेड़ दिखा, ए दे संगवारी हो, माँ ह वहाँ दे हेबे पेड़ करा। अउ ये खेत ला देखबे तो याद आ जाथे संगवारी हो, यही में बनाए रहे हों फर्स्ट ब्लॉग ला, तो याद आ जाथे। ओदे पापा तको हाबे खेत में, गे हे पापा हा। अउ ओदे पेड़ हेबे ना, वहीच कर मैं शुरुआत करे रहे हों मोर ब्लॉग के। अउ ये दे हे खड़ी ही करा। माँ हा आथे संगवारी हो, हमन हा थोड़ा बैंक जाबो ना, तो आथे माँ हा ओदे। जोर जोर से बोलत हूँ जी। ए दे संगवारी हो, देखो कितना मस्त हरा भरा लगत हे। ऐसे जी नींदे बर आहा, जाना नींद ना। चप्पल है माँ। का करवाना है कि? संगवारी हो, मन का हरा कलर एकदम सुंदर दिखत हे। गाजर, इहिल का बन, गाजर बन कथे ना माँ इहिला? का बन? गाजर बन। हाँ। गाजर असन दिखथे, तेकर कथे। हाँ, गाजर जैसे दिखत हे। गाजर के तो इसने रथे कथे। इसने रथे गाजर। तो चलो संगवारी हो, माँ हा आगे तो जाबो अब हमन हा जात हन। चलो, अब बढ़िया गाड़ी मोटर चलत हे। तो संगवारी हो, अभी शाम के 7 बज गे हेबे, अउ मेहा बनात हों रोटी। आज बनात हों चीला रोटी बनात हों संगवारी हो। बहुत दिन बाद खाबो चीला रोटी, बहुत दिन हो गे खाए नइ हन, तो माँ हा बोलिस हे कि आज चीला रोटी बना, चीला रोटी खाबो करके। तो ए तरफ बनात हों संगवारी हो, दे आगी जलत हे मस्त, अउ जर जही संगवारी हो, वीडियो बनाए के चक्कर में जर जही। तो चलो ब्लॉग में बने रहू संगवारी हो। चीला रोटी खाबो आज, अउ सब्जी बनाहूँ, सब्जी रोटी खाबो मस्त। देखो संगवारी हो, कितना मस्त चीला रोटी, एकदम पतला पतला वाला। अउ संगवारी हो, आज खीर भी बने हेबे, तो खीर भी खाही। मैं तो नइ खाऊँ मीठा ज़्यादा, माँ मन ह खाथे, तो एदे खीर भी बने हे आज। देखो, कल बनाबो करके बोलत रहेन संगवारी हो, कल रक्षाबंधन रहिस हे ना, तो कल बनाबो करके बोलत रहेन, तो कल नइ बना हन, तो आज बना हन। अउ बड़ गरमात हे संगवारी हो, पूरा पसीना पसीना हो गे हूँ। अउ ये दे संगवारी हो, भिंडी ला धो के रखे हूँ, अभी सुधारहूँ एला, भिंडी ला सुबह बर बनाहूँ एला। काहे भिंडी ला पहले से सुधार के रख डरबे ना, तो ओकर जो रेसा रेसा रथे ना, एकदम चिपचिपापन रथे ना, वो खतम हो जाथे, फिर अच्छा सूखा बनथे मस्त भिंडी ह। तो ओला काट के थोड़ा से पंखा के पास रख दूँ, तो रात भर में अच्छा से हो जाही संगवारी हो। और एकदम गर्मी लगत हे मोला, चूल्हा के पास रहिबे तो अउ ज़्यादा गर्मी लगथे। ये देखो संगवारी हो, फर्स्ट रोटी बन गे, चीला रोटी मस्त दिखत हे एकदम। इसने सेकाय रथे ना खड़खल्ले वाला, ते मोला अच्छा लगथे, मस्त हे। देखो कितना मस्त पतला पतला हे। ये दे संगवारी हो, खाली हो गे तवा ह, तो डालहूँ एमे। अउ वो ह पता नहीं कहाँ गे हे संगवारी हो, ओमन ह गणेश स्थापना करही ना यही पास मंच में, तो तैयारी करत होही ओमन ह। अउ ये दे इतना सारा घोर के रखे हूँ, अभी तो एक ठो बस बना हूँ संगवारी हो, इतना ला बना टाइम लगही। अउ 7 बज गे संगवारी हो, तो 8 बजे ही बनात ले। तो संगवारी हो, बिक्कट के गरमत रहिस हे, तेकर कारण नाइट सूट ला पहन ले हूँ। एकदम ज़्यादा गर्मी हे संगवारी हो, पानी नहीं गिरत हे ना एको दिन, तो बहुत गर्मी लगथे। तो ये दे नाइट सूट ला पहने हूँ साड़ी चेंज करके। अउ अभी तक रोटी चुरे नहीं हे संगवारी हो, 8 बज गे। बहुत सारा बनात हूँ, काबर कि रोटी रोटी खाबो हमन ह, तो बहुत सारा बनात हूँ संगवारी हो। एकदम पसीना पसीना हो गे हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखो संगवारी, हमारे यहाँ का बनत हे अभी, ये दे, चीला रोटी बनत हे। अउ कोन कोन ला पसंद चीला रोटी, ते मन बताहू कमेंट में। मोला तो अच्छा लगथे चीला रोटी, रोज दिही तो रोज खाऊँ मैं। चीला रोटी खाए बर अच्छा हूँ मैं। कैसे जी? अच्छा, हाँ, अच्छा लगथे मोला। कोन कोन ला पसंद हे, ते मन कमेंट में बताहू। नहीं, बहुत झन मन खाए नहीं धरे। मोला तो अच्छा लगथे। तोला अच्छा लगथे? तो पीसबे तो का अभी? तो ते पीसूँ कहा दे रहेस? जल्दी पीस। अउ कुछ बोलबे? कुछ बोलबे? देखो संगवारी हो, एकदम ताज़ा ताज़ा बनत हे। अभी ये डाले हे सब मिर्ची, धनिया, अउ का बोलथे? ऐसा मत बोले कर। इतना सारा, उतना मैं खाऊँ पूरा ला। ते के ठी खाबे? 15-20 ठी खुद नहीं बने होही। ओकर से ज्यादा बन गई जी, 5-5 ठी खाबो सब। 15-20 ठी खाबे मतलब 15-20, मतलब 45 ठी तिही खाबे? 45 ठी तिही खाबे? 15-20 बोला सकता, बहुत खा सकता मतलब दादा ते ह। हम अतिक नहीं खा सकन। अरे। पसीना हो गा रथस? कमात हस, कमाए ला हस ते में? गर्मी लगथे ना, ऐसे भी गर्मी बढ़ गई बहुत। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में कंटिन्यू बने रहो और लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दहू। अभी गइया मन ला खवाए बर लेगबो। आगे खवा के? हाँ। अरे।